नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुन्ना बाबू आज अपना चैनल कवि के वाणी पर रुआ सबके बीच आज फिर उपस्थित बानी नया कविता नया टॉपिक के साथ है। आदमी के अपना जिंदगी में का होखे के चाही आज के टॉपिक आज के विषय हमार बा और हम चाहब कि रुआ हमारा चैनल के सब्सक्राइब करी, दोस्त मित्र में शेयर करी। कविता बा, आदमी के अभिमानी ना स्वाभिमानी होखे के चाही। आदमी के अभिमानी ना स्वाभिमानी होखे के चाही। हित तो हित ह, दुश्मनों के ज्ञानी होखे के चाही। हित ज्ञानी ना रही तो उ का कोनो काम ना कर सकेला। आ दुश्मन भी बा अगर ज्ञानी बा तो अच्छा बा, काहे से कि उ कुछ हद तक माने हिसाब भर रही, हिसाब भर चली। आदमी के अभिमानी ना स्वाभिमानी होखे के चाही। हित तो हित ह, दुश्मनों के कुछ ना कुछ ज्ञानी होखे के चाही। आदमी गोर होखे चाहे करिया, आदमी गोर होखे चाहे करिया, लेकिन ओकरा मुंह पर पानी होखे के चाही। दोसरा के महल में जौन सुख ना मिली, दोसरा के महल में जौन सुख ना मिली, सुख करे खातिर आपन पलानी होखे के चाही। पलानी में सुख मिल सकेला, लेकिन दूसरा के महल में भी उ सुख ना मिली जौन अपना पलानी में मिल जाई। जीवन के आनंद पावे खातिर, जीवन के आनंद पावे खातिर सुख दुख हार जीत के साथे साथे परेशानी होखे के चाही। आदमी अगर परेशान ना होई तो जिंदगी के ओकरा कोनो तजुर्बा मालूम ना होई, ओकरा समझे में ना आई कि हम का करे आई रहनी है, का जियतानी, का समझतानी, का ओकरा कुछ समझे में ना आई। ऐसे परेशान होखल भी जरूरी है, जिंदगी के एगो पहलू है। कहल गइल बा कि मानुष तनवा मिलल बा अनमोल भैया, आ काहे बेचत तारो माटिए के मोल भैया। मनुष्य के तन बड़ा परिश्रम बड़ा, कहल बा कि बड़ भागे मनुष्य तन पावा। बहुत भाग्य बहुत जतन के बाद आदमी के इंसान के मनुष्य के तन मिलेला। तो मानुष तनवा मिलल बा अनमोल भैया, काहे बेचत तारा माटिए के मोल भैया। हर इंसान के कुछ ना कुछ कहानी होखे के चाही। एह जीवन में, एह जिंदगी में जौना इंसान के कोनो कहानी ना बनल, अगर उ कुछ कर ना पैलस, अगर ओकर कोनो पृष्ठभूमिये नइखे, तो वो जिंदगी के कोनो मायने नइखे। आदमी के अभिमानी ना स्वाभिमानी होखे के चाही। हित तो हित ह, दुश्मनों के ज्ञानी होखे के चाही। यही के साथ हम कविता के विराम देम। हम चाहे कि हमारा फेसबुक पेज के लाइक करी कवि की वाणी और चैनल के सब्सक्राइब करी। तब तक अगले वीडियो तक के विदा चाहे। सब कोई के नमस्कार करते हुए, धन्यवाद करते हुए, जय हिंद जय भारत।